ऑल सिंध संगीतकार एसोसिएशन सिंध आसा पारां 319 म्यूज़िक टीचरनि खे ज्वाइनिंग न ॾियण ख़िलाफ़ म्यूज़िक टीचर्स जे वॾे अंग सख़्त गर्मी में सखर प्रेस क्लब ॿाहिरां एहतिजाजी मुज़ाहिरो करे पीपी क़यादत ऐं सिंध हुकूमत खां ज्वाइनिंग ॾियण जो मुतालबो कयो। इन मौक़े ते चेयरमैन आसा उस्ताद अब्दुल गफूर सुमरो, प्रेस तर्जुमान नदीम सरमद, सोहेल बारसी, फनकार फतेह अली समो, मोहम्मद अली ऐं ॿियनि जो चवणु हो त सिंध में 9 अगस्त 2023 ते IBA टेस्ट पास 319 म्यूज़िक टीचर्स खे 14 ग्रेड जा ऑफर आर्डर ॾिना हुआ। ऑफर लेटर मिलण खां पोइ असां ख़ुशी में मिठायूं विरायूं, पर ज्वाइनिंग कराइण खां अॻु सिंध हुकूमत जो मुदो पूरो थियण सबबि ख़त्म थी वई हुई, जंहिं बाद निगरान सिंध हुकूमत पंहिंजे दौर में ज्वाइनिंग न ॾिनी। जॾहिं त सिंध में PPT ॿीहर हुकूमत अचण खां पोइ बि म्यूज़िक टीचर्स खे ज्वाइनिंग नाहे कराई। अॻवाननि ॿुधायो त सिंध हुकूमत हिकु भेरो ॿीहर IBA टेस्ट जो शर्त रखियो आहे, जेका नाइंसाफ़ी आहे ऐं IBA टेस्ट पास जी लताड़ आहे। संगीतकार सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह समेत PP क़यादत खे अपील कई आहे त 319 म्यूज़िक टीचर्स खे ज्वाइनिंग कराए संगीतकारनि में पखिड़ियल बेचैनी ख़त्म कराई वञे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची